ले भाई, कणक तो आ गई सारी, मौसम हो रियो खराब है, दिहाड़िया के ठा मिलेगा कोनी। ले, घरे बैठ्या के पार पड़े है, चालां गाम में देखां मिलेगा के दिहाड़िया। राम राम माईता, अठे लाग रिया हो के? ओहो, राम राम, राम राम, कियां आया थे? माईता आया तो कोई काम ही आ, कणकड़ी आ रही है, कटा दियो नी 2-4 दिन। अच्छा, कणक खातर आया के? कोई बात नी, कणक तो कटवा देस्यां। किसीक है कणक? मूंगफली वर्गी है। कणक तो कणक वर्गी है। ओहो, मेरो मतलब है मोटी बधेड़ी है के? कणक के हिसाब हूँ दिहाड़ी होवे। ना मोटी ना छोटी, अध बिचाळली है। अच्छा, इयां के तो कोई बात कोनी, कटवा देस्यूं। रिपिया 500 ल्यूंगी दिहाड़ी का। माईता, 500 रुपया की तो कोई बात कोनी, काल मेरा आथूणे खेत में आ जाइयो। ए चंगो तो आ जिया। ठीक है। आ तो सांवरिया बढ़िया सुणी है। ले चाल, तैयारी करा भाई। घरे ही है के बेटा गुडकी? हाँ, घरे ही हूँ मैं, बोलो। बोलण ने तो तेरी जय बोलूं, बेली है के बेटा? बेली तो मैं बेली हूँ, बोलो के काम है? बेटा कणक कटवा देगी के मेरा आथूणे खेत में? कणक तो कटवा दूंगी, पर दिहाड़ी का रुपया 500 लेऊंगी। हाँ ठीक है, दे द्यां 500 रुपया, काल मेरा आथूणे खेत में आ जाइयो। ठीक है, आ जाओ, आ जाओ थे। और जवान है, घरे ही है के? हाँ, घरे ही हाँ, और के बॉर्डर पर हाँ, ठा ना सा माथो मारां। मेरे आथूणे खेत में कणक कटा देगो के? कटवावां क्यों कोनी, काम ओ ही है, दिहाड़ी करां, पीसा बताओ कित्ता देस्यो? 500 रुपया दे दूंगा। तो फिर आपां पग जूती कोनी घालां, थारे खेत में आगे चा पियांगा। दिन का जल्दी आ जाई। मैं कहूँ टापो टाप ही आऊंगा। ले भई, चलो, दिहाड़ी वालो काम करां नी, घर को तो सारा दिन ही चाले। हाँ भाई, लागो तावळा तावळा, आपकी सी समझ के काटियो। ओ भाई जी, टेंशन ही ना ल्यो, आपकी समझ के काटांगा। काटो, काटो तो। जी लगाए काटांगा। हाँ, लागो, लागो बेटा। और लागो, हिम्मत मारो। खेंच द्यो, ओळमो नी आणो चाहिए। ए छोरी, ए इयां के आर्मी की भर्ती मारेड़ी है, क्यां में भाजे है इयां? होळे होळे काट। मैं तो तावळी तावळी काटूं, अगलो दिहाड़ी देगो आपां ने। ए आज आज ही कोन काटणी, ए सीजन चाले, आराम हूँ काट, ना शरीर को कळजो करे। इयां के? ए हाँ, आराम हूँ लागी रे, तन्ने दिहाड़ी करण को बेरो ही कोनी। मेरे सागे सागे चाल होळे होळे। अरे, ये तो बहुत होळा होळा काटे है। अरे, तावळा तावळा काटो, दिहाड़ी कोनी लेणी के? अब भूखा हूँ कटे कोनी, चा नाश्तो लेके आओ पहली, फेर चालीजेगो। सही बात है भाई जी, कोई चा पाणी तो लेके आओ। लागता ही थाने चा नाश्तो चाहिए, दो खुड बाढ्या कोनी। हाँ, थे इयां करो कीं खाण खातर लेके आओ, पेट हो रियो शिकारी कुतिये गो सो, जाओ ल्याओ भाज के। अरे थे दो खुड बाढो, मैं ल्याऊं। हाँ, ल्याओ कीं पेट में गेरांगा जदी तावळा तावळा चालांगा। हाँ, बाढो बाढो थे, मैं ल्याऊं। थोड़ा जल्दी आइयो। जल्दी आइयो थोड़ा। ठीक है। जाओ तो। बाढां के माऊ? हाँ, बाढ बेटा बाढ। मैं कहूँ सारो मार ल्यां। अरे सारो एकर जाण तो दे तू। आजो, चा नाश्तो लियायो। आ गया, आ गया बेटा, आ गया। ले आ जाओ, आ जाओ, आ जाओ। नाश्तो लियाया के? लियायो, लियायो। लियाओ तो उन्ने करो। बांट लियो। ले बेटा, ले छोरा। हाँ भई, लागो, चा नाश्तो करा दियो थाने। हाँ, लागां, लागां। चालो, चालो। लागां भाई जी। अब खेंच द्यां काम। मीटर खींच दियो अब। आ जाओ। ओ, डाट बुझा द्यांगा। हाँ। अरे मरे भागने, इंगे के रांद होगी अबे। अरे इयां बैठ्यो कियां है? भाई जी, पेट दुखे है। पेट तेरो के दुखे है, मेरो दुखे है, तने बेलो बैठ्यो देख के। लागूं, लागूं भाई जी, अभी लागूं। लाग, लाग, तेरी झांक में खड़्यो हूँ अठे मैं। लागूं भाई जी। लाग, लाग, घंटो हो गयो बैठे ने। ले बेटा, मने लागे टेम हो गयो। हाँ, टेम तो हो गयो। हाँ, टेम खासा ही हो गयो। हाँ, हाँ, किन्ने? किन्ने न किन्ने, घरे जावां, टाइम हो गयो। थोड़ी देर तो और काटो। ओ भाई जी, काल ज्यादा काट द्यांगा, आज जाण द्यो। के बतावां, थारी मन मर्जी है, मेरी मजबूरी है, जास्यो तो जाइस्यो। चालो तो, आजो। और चालो। आज गाड़ी के पांचवों गेयर घाल दियो, रिपर सी फेर दियो, पड़ोसी के याद रखेगा। ओ, चिंता ही ना करो, आज भंबीरी बणा द्यां। अरे मैं थाने के कह्यो, फेर द्यो तो बात तावळी सी रिपर में, सुणा द्यो कणक ने। ओ, म्हे तो सारां गी इसी काटां, अर म्हारा तो लोग नोरा काढे। नोरा तो काढसी लोग, कणक कटाणी है बाने भी। चटको करो, मैं रोटी ल्याऊं। हाँ भाई जी, ल्याओ नी, भूख लाग गई। भूख लागी कद कोनी ही थाने, लागेड़ी रे। मैं ल्याऊं रोटी, थे लागो, अंधेरी बणा द्यो। हाँ, ल्याओ, ल्याओ थे। हाँ, हाँ, लागो थे। अंधेरी तो आप ही आ जी। अरे, गया किन्ने? दिखे ही कोनी कणक का लागेड़ा तो। ए पड़्या, ए सुत्या है तो। अरे ओ शर्म गेरेड़ो, दिहाड़ी लियो 500 रुपया, खेत मालिक के जांते ही थे सो गया। के करां, तावळी तावळी कणक काटी नी, जो जोर लाग गयो, जो थोड़ो सो आराम करियो है, बाकी थे रोटी लिया है के? थे बड़ो मौका को फायदो उठाओ, थाने ठा पड़ गयो भई अठे है कोनी। ल्यो खाओ रोटी और सपा सप लाग जो, पकड़ो रोटी। बेटा, रोटी खा के जी सोरो हो गयो, बहुत बढ़िया रोटी खुआई है। रोटी खा के तो जी सोरो हो गयो, जी सोरो मेरो ही कर दियो, दबा दो, अंधेरी बनाओ, कणक में लागो। हाँ, लागां, ले चलू कर ल्यो। ले, कर चालां। ले। आजो, आजो तावळा सा, धणी काल करे। ओ माऊ, चालां के, टाइम हो गयो। टाइम हो गयो बेटा के? और चालां। ले चाल तो। अरे किन्ने चाल्या? इंग्लैंड जावां, के बात ही, चाले के? टाइम हो गयो, घरे जावां म्हारे। कई दे और काटो अरे, काल थे कहा नी तड़के काट द्यां, काल ही जल्दी उठ गया थे, आज तो कीं काट द्यो। हाँ तो काल काट देवांगा, के निमड़ गई तो घणी खड़ी है। थोड़ी देर तो और काटो अरे। बेटा, काल दिन छिपे ताई काट देस्यां। अर अब तू म्हाने जाण दे, अर 2 दिनां की दिहाड़ी काढ। कणक थे कम काटो, दिहाड़ी थाने पहला चाहिए। तो पीसा बेटा लागे कानी कानी, खर्चो घणो ही है। ल्या दे दे। पूरा ही है के? पूरा ही है। हाँ, देखण की जरूरत कोनी। मैं पांती कर ल्यां राह में। हाँ, आ जाओ। जाओ। आ जाओ तो। हाँ, थारे ऊपर खड़े होण तो बाद बाढो, थे बड़ो खून पीवे। इयां लाग्या रहियो, मैं छियां बैठूं बठे। ले गयो के? बेटा, होळा होळा बाढो, बण घंटा एक हूँ स्यान ले राखी है, रोण जोगे छाती छोल दी। आराम हूँ बाढो आपणे, ऊपर खड़ गए, अर आपणे छाती पर मूंग दळाओ बो। गयो अब। हाँ, होळा होळा चालो, होळा होळा। सही कहो माऊ, इत्ता तो आपां पूरे दिन में ही कोन थका, जित्ता बण 1 घंटा में थका दिया। माऊ, मेरे तो पेट दुखे है। अरे रोण जोगा लाग्यो रे, बो पितर डोली पर ही बैठ्यो है, पेट दुखा देलो। लाग जा। ना रे, आ तो बड़ो खून पियो है। रिप्या लेके ही काम कोन करे तो। ले, चाल लुगाई ने बुला के ल्यावां, जे ताबे आवे तो। लाग रह्या हो के? हाँ, लाग रह्या मैं तो। थोड़ी सी हिम्मत रखो। ओ, हिम्मत। थारे भी। हिम्मत घणी कर राखी है, मैं तो बेवसाणा हो रह्या। हाँ, तो खींच दियो मीटर। ओ, खींच दिया, खींच दिया, रोटी ल्याओ थे। बेटा, आज लुगाई ने और ले गया है सागे। हाँ, ले आयो तो है। हाँ, होळा होळा बाढो आपणे। निगाह राखसी आपणे पर पूरी। हाँ, हिसाब हूँ चालो। मर जाणा कियां करे देखी, कणक कानी कम देखे, म्हार कानी ज्यादा देखे। देखे राखो, छोडूं कोनी आज। ए तो सही रोवा, अंत तो ले ही राख्यो है। बेटा बिकिया, पसीनो के पूंछे, इन्ने आ, जूस ल्याई हूँ तेरे भी। हाँ, आयो, आयो, अभी आयो। ओहो, गर्मी में बुरो हाल हो रह्यो है। जाओ, ल्याओ, जूस ल्याओ। अरे मर जाणा, नाश्या करे छपरो है ज्यूं, थारे घर की कणक वे तो थे इयां ही काटो के? है बेटा, सुणे है के? ए बो टिंगर किन्ने आपके जी ने रोंतो फिरे है, आपां बळत में लाग रिया। सही को माऊ, बेरो कोनी किन्ने गया है, बो के दिहाड़ी कोन लेवे के? मन्ने लगे घड़ी छाया में जाके सो गया, मैं देख के आऊं। ए जा देख के आ, इसो ये बो कामचोर है। क्यों है? फोकट का पीसा चाहिए थाने? कणक सावळ कोन काटो, नखरा तो बहुत आवे। अरे मैं तो बिकिया ने देखण आई, तो मन्ने क्या पकड़ राखी है यहाँ? ले चाल इन्ने, मैं दिखाऊं तने बिक्की ने। ले, ओ देख ले बिक्की। ले ए बेटा, देखी दोनूं जणा जाके छियां में सोए। अर मैं अठे 60 साल की लाग री हूँ, मैं तो आप जाके सोस्यूं। आग लागो इसी काम के। ले ए दिसे ही कोनी, केड़ा घिस्या बिल में बड़गे सोए। रोण जोगा अंगठा ही कोनी। अरे कुण है? ओ बेटा, मारी ना, मैं तो बूढ़ी लुगाई हूँ, 60 साल की। मारूं कोनी, मैं सगणती हूँ, रुक तू। क्यों, अब करोगा के नाश्तो? शर्म थाने आवे कोनी? थे मजबूरी को फायदो उठाओ। 6 महीना की फसल है, म्हे करां ऊपरलो खराब ना कर दे। थाने शर्म ही कोनी आवे माड़ी मोटी? 6 महीना दिन रात एक सी मेहनत करां, जद जाके दाणा होवे। खाण ने तो सरकार ही घणी है, थे और बाप बण जाओ। किसान तो इयां ही मरया पड़्या है, थे क्यों सारा रळगे मारो? बख्श द्यो, ए जोड़े हाथ थारा आगे। बेटा, इयां तो मैं सोच्यो ही कोनी, गलती होगी, तू बख्श दे म्हाने कुकर ही करगे। अर 3 दिन में तेरी है नी सै कणक काट द्यांगा। हाँ, म्हारूं गलती होगी। म्हे म्हारा आपके फायदा खातर म्हे किसानां की 6 महीना की मेहनत भूल गया। ना, मैं तो कोई और देख ल्यूंगा, खोल दे आने, जाण दे। ना, ना भाई जी, थारी फसल म्हे ही काटांगा, 500 के चक्कर में लाखां को नुकसान हो जार। ल्यो रोटी द्यो, लागां म्हे। ल्यो जी, एक मौको और देवां ने, खोल द्यो। राम राम जी। तो जी कियां लगी आज वाली वीडियो? तो म्हारो तो वही कहणो है भई थाने किसान दिहाड़ी देवे तो वो 500 रुपया दिहाड़ी दे तो बिंगे 1000 को काम करगे आओ, ताकि बिंगे दिहाड़ी देते की जान दोरी ना होवे। तो ठीक है दोस्तों, वीडियो ने शेयर करियो, ज्यादा से ज्यादा लाइक करियो, कमेंट करियो और आपणो चैनल है बिने जरूर सब्सक्राइब करियो। धन्यवाद दोस्तों, जय राजस्थान।